आज अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा बानरहाट ब्लॉक यूनिट कर ओर से बानरहाट ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर के एगो डेपुटेशन देवल गेलक, जेकर में पश्चिम बंगाल पुलिस रिक्रूटमेंट और अन्य रिक्रूटमेंट में संदेहजनक फेक एसटी व पब्लिक सर्विस कमीशन में हिंदी अनिवार्य, साथ ही साथ डुअर्स तराई कर छात्र मन कर विभिन्न समस्या कर ले के डेपुटेशन देवल गेलक। आज कर ई डेपुटेशन में उपस्थित रहलाई डॉक्टर जय प्रफुल्ल लाकड़ा, मनोज तिर्की, हेमंत खालको, छात्र संघ कर उर्मिला लाकड़ा, तेजू नायक और भी अन्य सदस्य मने। इसलिए मैं मोर तरफ से जय जोहर करे चाहूँ और अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा के तरफ से भी जय जोहर करे चाहूँ। तो हमी जे mainly Banarhat block development officer BDO के जे डिपुटेशन देवे के आए रही, एकर मेनली दुई ठो टॉपिक लेके हमें उनके काइंड अटेंशन, यानी कि उनकर नज़र के हमें अवगत कराए चाहे जे विशेष वेस्ट बंगाल सिविल सर्विस कर जे एग्जाम, एंट्रेंस कर जे एग्जाम है, एकर में 300 नंबर कर परीक्षा हुए। एकर में मेनली देखल जाती कि दुई ठो लैंग्वेज के ही प्रायोरिटी देवल गेला। एक तो होला तोहर बांग्ला, दूसरा नेपाली। तो जिस तरीके से तराई और डुअर्स में हमें मेजोरिटी पर्सन में आई आदिवासी, लेकिन ज़्यादा तादाद में ही हमें हिंदी भाषा और स्कूल संस्थान से जुड़ल है। एज अगर ई चीज़ के जो नोटिफिकेशन जारी कर रहे, एकर में अगर इके मैंडेटरी कर देवल जाए या कर देवल गेला, तो कई कर दिन में हमारे जो आदिवासी छात्र मन, जेमन हिंदी या संताली भाषा के स्कूल से शिक्षित हुई के आ हैं, उमन कहीं ना कहीं वेस्ट बंगाल सिविल सर्विस कर एग्जाम कर जे बड़का बड़े पद, एग्जाम में पास करके बड़का बड़का जे पद है, जैसे बीडीओ होलक, आईएएस होलक, जैसे अदालत के क्लार्क मन होलक, उ सब पद कर नौकरी से उमन बहुत ज़्यादा वंचित हो जाता है। तो ओके हम अवगत करे चाहली। और साथ ही साथ जो पश्चिम बंगाल रिक्रूटमेंट बोर्ड, पीआरबी कर माध्यम से 19 तारीख अप्रैल महीना 2023 के एगो मेरिट लिस्ट निकल रहे, जेकर में हम देखे सकली 66 जन ऐसे कैंडिडेट मन कर मेरिट लिस्ट में नाम अलग, जे मन के हमके नहीं लागल कि मन आदिवासी को मैं। तो आइज अगर इस तरीके से हमार अगर पश्चिम बंगाल कर अंदर में तराई डुअर्स कर भूमि में हमार आदिवासी लड़का लड़की मन आइज अगर शिक्षित हुई के अगर इस तरीके से फेक एसटी वाला मन सर्टिफिकेट बनाए के अगर एसटी कर जगह में अगर नौकरी कोटा में ढुक जाते, तो कहीं ना कहीं हमार भविष्य आने वाला जनरेशन बहुत बड़का अंधकार में डूबे जाते। इसलिए हम वीडियो कर मार्फत से जानकारी देवे चाहली कि अगला दिन जे भी फेक एसटी सर्टिफिकेट इशू हुई है, ओके रद्द करो और जो पश्चिम बंगाल रिक्रूटमेंट बोर्ड में जो मेरिट लिस्ट आ रही है, ओके रद्द करके फिर से नया से रिक्रूटमेंट करके। चलिए, सबके धन्यवाद। जोहार। आज अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा के ओर से बानरहाट बीडीओ के एक ठो ज्ञापन सौंपल गेलक। उ ठो रहलक, पिछले विगत हमने कुछ महीना से देखो थी, वेस्ट बंगाल पब्लिक सर्विस कमीशन कर जे नोटिफिकेशन निकले, जेकर में नेपाली और बांग्ला के एक ठो कंपलसरी पेपर के रूप में कर देवल जा है। और हमने मन देखो थे कि जे डुअर्स तराई क्षेत्र में विशेष करके आदिवासी मन हिंदी भाषा में अपना पढ़ाई लिखाई करें और ई प्रकार के नोटिफिकेशन से हमनी मन कर छात्रों मन, हमनी मन युवा मन के बहुत बुरा प्रभाव पड़े वाला है। इकर ले के हमनी मन जानकारी दिली और ज्ञापन सौंपली। साथ में हमनी मन ये भी देखे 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 पारो थी कि बहुत सारा जगह फेक एसटी सर्टिफिकेट कर केस आवत थे। उकर बारे में भी हमनी मन बीडीओ साहब के जानकारी दिली। और साथ में रोरे के चैनल के माध्यम से हमनी मन जलपाईगुड़ी जिला प्रशासन के भी धन्यवाद जना थी, काले कि सोशल मीडिया के माध्यम से हमने जाने पाई थी कि बहुत सारा जगह जे दूर दराज कर छात्र मन जे स्कूल में पढ़ें और उमन कर इस स्कूल आना जाना कर सही व्यवस्था न खे, उमन ले स्कूल बस कर व्यवस्था कर देवल जाते। इकर लेके हमने मन अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर ओर से धन्यवाद जनायल और आशा करेल कि और भी विभिन्न जगह में इस प्रकार कर हमार स्कूल और कॉलेज में पढ़े वाला छात्र मन के टाइप का सुविधा मिली और ई प्रकार का सुविधा आयोग वाला दिन में अलीपुरद्वार जिला, कूच बिहार, दार्जिलिंग और कालिम्पोंग जिला में भी उपलब्ध हो। बहुत बहुत धन्यवाद, जोहार। परिचय? मोर नाम डॉक्टर जय प्रफुल्ल लकड़ा, मैं अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा से।